होळी पंडग ముందు 15 రోజుల ముందు నుంచి स्टार्ट होई जाच। काबट्टी ई होळी पाटा बोलाताणी आपण कल्चर पाटल प्याना सम्या आपण बाप दादा बोले जोको पाटा ई, एन कोत्तगा कुणी काई लक्के कोनी। प्याना सम्या बोले जे पाटान, वो पाटान बोलाताणी यूट्यूब बंदिच रेचा। कसेन कतो सवार आवा जे पीढ़ीन, వచ్చే తరానికి आपण होळी पाटा అనేది वो కూడా ई होळी రకంగా पंडग करलेणो, आपण पंडग बंचन रेणो, आपण कल्चर बंचन रेणो कतो पाटल కూడా रेणो, पाटल रेणो कतो यूट्यूब बंदिंचनो। कसेन कतो उन्नगा उन्नगा ये जनरेशन होळी पाटा बोलनो कतो केनी आयनी। प्याना सम्या बोले जोको बाप दादा, अब वो छ जोको बोलरे तप्पा पणान, अब आपण जनरेशन बोलनो कतो पाटा केनी आयनी। काबट्टी सवार तरमे वाळेन కూడా ये यूट्यूब छ जोको पाटान सामळताणी आपण होळी पंडग कूं करलेणो कन कजोको, उन्नेनी मालम हेणो कन कजोको।